यही गांव के ललन यादव जी बीए ललन के नाम से लोग जानत रहे। अभी पानी वहां के गायक में शिरोमणि भोजपुरी जे विष्णु ओझा का नाम के नहीं जाना। अरे महाराज भरत शर्मा के जमाना में जे हिट कर गई खिलवाड़ ना भरत शर्मा के जमाना में सब हिट ना करते रहे। गायत्री ठाकुर राधा कृष्ण के जमाना में सब हिट ना करते रहे। वो लोग के बीच में मुड़ी लगा के हम फाड़ के ढूक के निकल गए। विष्णु ओझा भरत शर्मा मुन्ना सिंह के जमाना में मुड़ी ढुका के फाड़ के अपना तान से निकल गए। हे प्रभु ओ धरती पर हम रोवाइल बन जा ए जे कवि घरे घरे है। अरे महाराज जेनिए ढेला बिक दे। पहले तो महाराज अपन नाम में वहां सब ऐसा टाइटल लगावत रही जो टाइटल के नाम सुनबो तो हंसी छूट जाला। कौन दो पाए कौड़ कौन दो लेवा कौन दो गुदरी ओइसने से नाम रहे कभी। तो हे प्रभु ओ धरती पर हम आज आइल बन जा खूब सुंदर कला दिखाई जा ममरौलियो दिखाई ममूरी अरे हटाउरी ओमे कमी मत छोड़ो लेकिन जिभिया मत ऐठी बाकी है जिभिया के तनी ध्यान दे मन में दोसर क देबो लोग के बुझाता कि अब चटबो खियारा भैया के खोलिना केवरिया अच्छा ये है लय मोरल बैठ जाएगा। बहुत ही पुराना मुखिया श्री तेजरान ओझा जी कई बार चुनाव जीतने मुखिया संघ के अध्यक्ष भी बननी। समय हो बदलाव इत प्रकृति के नियम बा। हाँ जी बदलाव होत रहेला तबे नु जीतत रहबो हारत रहबो जीतत रहबो तबे जनता के भी समझ में आवे कि नहीं फलनवा से निमन फलनावा फलनवा से निमन रहे फलनावे फलनवे से निमन रहे फलनावे ये होत रहेला। हमरा मान्य श्री पंडित आचार्य दीपक पांडे जी गोड़ लागता नहीं आशीर्वाद के प्रति देखी और ओवरा सब जन्म से महान है। महानता तीन प्रकार के होले कैसन महानता तीन प्रकार के होले कैसन चैनल वाला लोग भी सुनी हो आई कुल निमन की बात काट के ना डलनी इहो कुल डलनी ये काट देलन योनो नया खोजलन जा। महानता तीन प्रकार के होले केहू जन्म से महान होला ओकर नाम का हो पंडित ब्राह्मण वो जन्म से ही महान हवे। केहू कर्म से महान होला जैसे मोदी लालू नीतीश जी ये लोग कर्म से महान बा। केहू पर महानता थोप दियाला जैसे में के मुख्यमंत्री के लड़का हवे तो इनका के मुख्यमंत्री इनका के बनावे के बा तो उनका पर महानता थोपल बा उनका लगे कुछ बाई ना उनका पर महानता थोप दिहल गइल बा। गलती ना नु अरे फेर ना जय हो मैया ए माई पर रमेश तिवारी जी तिवारी परिवार के तरफ से हजारों हजार रुपए पुरस्कार पानी हम
श्रीमान मोनू लाल जी के तरफ से भी पुरस्कार पौनी हमरा मोनू बाबा के बार बार पौलगी और हमारा रमेश बाबा के बार बार चरण स्पर्श जय हो जय हो खियर मलिया के घरवा से फूलवा मंगवनी डलिया देनी सजाई हो ई भक्ति है अरे तोहरे हम चलाए मैया ओकरिया हमरो मुन्ना सिंह जी समाज सेवी महरौली के सज्जन से 1000 रुपया पुरस्कार देनी माननीय श्री नरोत्तम भट्ट वीरेंद्र भट्ट के परिवार के अच्छा माननीय हमारा मित्र स्वर्गीय हो गए वीरेंद्र भट्ट उन्हीं के परिवार से नरोत्तम भट्ट जी जय हो हे में डाल दी बगलिया रोवती है हाँ धन है बाबा दहनवारी में डाल दी हो कहते जो हमें खाली कहाँ रहे थी गोड़ लगता नहीं हे नारायण जी ये चैनल वाला भाई ये महापुरुष के ये महामानव है महामानव सब ना होके 1 लाख में एकाध गो महामानव पैदा होले जे अपने गांव अपने समाज खातिर जियलन मरलन गलती ना दीपक बाबा खियारा कुंवर कामल बंदा खियारा लागल बात अरे दसवा दुआरा पर खाड़ हो जय हो माननीय पूर्व सरपंच श्री मुन्ना ओझा जी हमरा का आशीर्वाद स्वरूप 500 देनी मुन्ना बाबा के बार बार लगी आशीर्वाद के प्रतीक्षा बा श्रीमान अजय तिवारी जी 200 रुपया पुरस्कार देनी अजय बाबा के हार्दिक अभिनंदन शुभकामना बा तिवारी परिवार के बार बार लगी बा चरण स्पर्श बा अरे तोहरे और मैया तू जी भी ऐठा लगता ध्यान दे ऐठा जला लय तले जी भी ऐठा लगता पागल मत बना हमरा का राजा ढोलन कहता अपने राजा चूहड़मल हमें चूहड़मल भाई हमरा पूर्व प्रमुख सिमरी प्रखंड श्रीमान भिखारी यादव जी बहुत बहुत रुपया पुरस्कार देनी 200 रुपया नारायण जी कृपा बनौले रही ताकि आवे वाला दिन में अगले चुनाव में रवा प्रमुख के पद पर विराजमान हो भोजपुरी के 6 गो विधा हो तो ज्यादा देर सुमिरन गई बनू तो बाउरो हो जाए कहाँ है पानी आ जाई चलल बनल हाँ हम जानते नहीं रहो गोपालगंज भुलन प्रताप जी समाज सेवी 100 रुपया पुरस्कार देनी कैसे कि गोपालगंज छपरा मोतिहारी में आंधी तूफान आइल बा ब्यास लोगों जैसे फोन कैले के रवा के हैं हम जहाँ रहिले तहानी तूफान ना आवे लोग तो हमन के तो प्रोग्राम बंद हो गई घर धर लो ये विश्वामित्र के धरती है हो अमरीश की बाबा के भाई नन छोटका हो
अच्छा गोड़ लगता नहीं ऐसे चीज आँख के घड़ी पहले से नहीं खे नरमा गइल बिया। ये है घनश्याम बाबा के छोट भाई है। घनश्याम बाबा जहाँ भी हुई वहाँ के गोड़ लगता नहीं और अमरीश बाबू के भी अमरिंदर बाबा के गोड़ लगनी है रहुरा के भी कहे से गिरा और भाई के बड़ी योगदान हो कमलबास के ब्यास बनावे में। लक्ष्मण ओझा भी बादवा में अपना तो कर लगल अपना घर के गायक बन गए तब छोड़ दे रहे हमरा के हम केहू के प्रचार कैले हैं अब प्रचार हो गए के बाद सब लोग छोड़ दिले है बाकी अहम भूमिका कहल जाए नु हाँ जी ये हमरा घनश्याम बाबा के परम आदरणीय मित्र फौजी मैन मिश्रा जी चंद्रभूषण बाबा गोड़ लगता नहीं पहले सुमिरन गवाए सुन ले बड़ा कि ना सुनो सुन लो सुनो 1980